आप देख रहे हैं यूटीवी न्यूज, मैं आपके साथ महबूब शेख। हजरत अब्दुल रजाक दरगाह कैंपस में लगी आग। शहर बीजापुर के वार्ड नंबर 31 में आने वाले शहर बीजापुर के मशहूर औलिया किराम में से एक हजरत सैयद अब्दुल रजाक कादरी रहमतुल्ला अलैह दरगाह कैंपस में अचानक आग लगने की घटना घटी है। आग लगने के कारणों का अभी पता नहीं चल पाया है। अच्छी बात ये रही कि इस घटना में कोई जानी या माली नुकसान नहीं हुआ है। घटना स्थल पर फायर ब्रिगेड कर्मचारी पहुंचकर आग को काबू में कर लिया है, जिसकी जानकारी दी वार्ड नंबर 31 की कॉरपोरेटर के पति बंदे नवाज बिड़गी और संतोष ने। आज के दिन वार्ड नंबर 31 में जो जोड़ गुमट कंपाउंड को लेकर जो सलम एरिया है, वहाँ पे काटे और कचरा पट्टी रहने की वजह से, इससे पहले मैं 8 महीने से पीछे लगे थे, 6-8 महीने से इनको, तो आर्कियोलॉजी वाले कोई उसका रिस्पांस दे रहे नहीं, तो आज इमिडिएटली बहुत बड़ा घटना होने से बच गया। हमारे सबसे पहले मैं हमारे फायर एंड डिपार्टमेंट के उनको तरफ से मैं उनको धन्यवाद बोलता हूं, और उन्होंने बहुत जल्दी रिस्पांस दिया। 5 से 10 मिनट में इमिडिएटली पहुंचकर यह पूरा जो आग लगी थी वो आग बुझा दिए, और इंशाल्लाह आने वाले दिनों में अब इनसे मैं ये भी बोला हूं आर्कियोलॉजी डिपार्टमेंट से, अगर तुम्हारे यहाँ से नहीं हुआ तो बोलो मेरे महानगर पालिका के सिखबंदी उनके लेबर से ले के मैं काम करा के देता हूं, वो हाथ लगाने के लिए मैंने मना कर रहे हैं ना, तो हमारे ऊपर केस कर तुम बोल के बोल रहे हैं। इसीलिए मैं MB पाटिल साहब को भी एक लेटर दिया हूँ, हमारे उस्तवारी मिनिस्टर साहब को भी, सिटी MLA को भी एक लेटर दिया हूँ, तो मैं उनसे हमारी एक बहुत तहे दिल से मैं उनका एक विनती करता हूँ, तो हमारे वार्ड के लिए थोड़ा ध्यान दिए, और चारों तरफ जितने भी सलम एरिया है, पाटीवाड़ी लक्को है, वहाँ पर कचरा पट्टी बहुत है, और उधर गटर की भी समस्या बहुत आ रही है, इसे थोड़ा ध्यान दे के काम करने के लिए मैं हमारी तरफ से उनको रिक्वेस्ट करता हूँ। यह ऑटोमेटिक लगाएगी, जैसे कि कोई लगाया नहीं क्या नहीं, कचरा ज़्यादा सूखने से तो कोई आग, उधर पीछे गंजड़ी लोग भी रहते हैं वहाँ पे गांजा खींचने के, वो थोड़े अयाशी के लोग रहते हैं, कोई
क्या किसके दिल में क्या है उन्हें बता सकते, तो हो सका है ऐसा होने की वजह से इमिडिएटली मालूम होने के बाद में सब सब भी मेहनत करके इमिडिएटली काम ख़त्म करके दिया है। मेरा नाम वार्ड नंबर 31 से बंदा नवाज बिड़गी बात कर रहा हूँ मैं। इवती दिवस वार्ड नंबर 31 शिकैप स्कूल बाजू आर्कोलॉजी डिपार्टमेंट ऐन रही ಆಕಸ್ಮಿಕವಾಗಿ ಈ ಆರ್ಕಾಲಜಿ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಸ್ವಚ್ಛತಾ ಇರುವುದರ ಕಾರಣದಿಂದ ಆಕಸ್ಮಿಕವಾಗಿ ಬೆಂಕಿ ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಆ ಬೆಂಕಿ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ 31 ಬಿಳಿಗಿ ಮೆಂಬರ್ ಅವರು ತಕ್ಷಣ ಅಗ್ನಿಶಾಮಕ ದಳದವರಿಗೆ ಫೋನ್ ಮುಖಾಂತರ ಹೇಳಿದರು ಈ ಟೈಪ್ ಆಗಿದೆ ಅಂತೇಳಿ. ಅವ್ರಿಗೆ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಅಗ್ನಿಶಾಮಕದವರಿಗೆ ದಳದವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳಬೇಕು. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ 5-10 ನಿಮಿಷನಾಗ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಕಿಸಿಂದ ಅವರು ಅವ್ರ ಕರ್ತವ್ಯನ ಅವ್ರು ಮಾಡಿ ಕಿಸಿಂದ ಪೂರ ಆಗುವ ಅನಾಹುತಗಳನ್ನು ತಪ್ಪಿಸಿದ್ರು. ಇಲ್ಲಿ ಇರುವುದು ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಈ ಪೂರ ಸ್ಲಮ್ ಐತಿ ಇಲ್ಲಿ. ಅವ್ರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಗ್ಯಾಸ್ ಇದೆ ಸರ್. ಗ್ಯಾಸ್ ಇರೋದ್ರಿಂದ ಅವ್ರು ಪೂರ ಹೊರಗೆ ಗ್ಯಾಸ್ ತೆಗ್ಸಕ್ಕಚ್ಚಿದ್ರು ಮೆಂಬರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇಲ್ಲಿಂದ. ಅದು ಒಂದು ದೊಡ್ಡ ಅನಾಹುತ ಆಗೋದಿತ್ತು, ಅದು ತಪ್ಪಿಸಿ ಮತ್ತೀಗ ಇದು ಏನು ಅಗ್ನಿಶಾಮಕದೊಳಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳುತ್ತಾ ತಮಗೆ ತಮ್ಮ ಮುಖಾಂತರ ಹೇಳೋಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಸರ್. ಏನಿಲ್ಲ ಸರ್, ಈ ಆರ್ಕಾಲಜಿ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮ್ಯಾಗ ಏನಿದೆ ಅಲ್ಲ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಪೂರ ಒಣಗಿ ಡ್ರಾಯ್ ಗಿಡಗಳೆಲ್ಲ ಈ ಬೇಸಿಗೆ ಕಾಲದಿಂದ ಪೂರ ಗಿಡಗಳು ಒಣಗ್ಯಾವ ಸರ್. ಅದು ಯಾವ ಟೈಪ್ ಹತ್ತೈತಿ ಏನತ್ತೈತಿ ಬೆಂಕಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಪೂರ ಪೂರ ಕಚ್ಚಲಾಯ್ತು ಸರ್. ಒಂದರಿಂದ ಇದು ಅಬ್ದುಲ್ ರಜಾ ದರ್ಗಾ ಹಿಂದಿನ ಸರ್, ಜೋಡಗುಮುಟ್ಟು ಹಿಂದಿನ ಸರ್. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಇದು ಪೂರ ಸ್ಲಮ್ ಐತೆ ಸರ್. ಇದು ಪೂರ ಅದು ಕಂಪೌಂಡಿಗೆ ಹಚ್ಚೆ ಐತೆ ರೀ. ಇದು ಒಂದು ಗಿಡ ಒಣಗಿದೈತಿ, ಅದಕ್ಕೆ ಪೂರ ಹಚ್ಚಿ ಕಿಸಿಂದ ಒಂದು 10 ಗಿಡಗಳಿಗೆ ಹತ್ತಿತ್ತಿದ್ದು. ಅದು ಅಗ್ನಿಶಾಮಕದವ್ರ ದಳದವ್ರು ಬಂದ ಕಿಸಿಂದ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅದನ್ನು ಪೂರ ಕರ್ತೇವೆ ಅವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ ಸರ್. ಅದರಿಂದ ಅನಾಹುತ ತಪ್ಪೈತಿ. ತಪ್ಪೆ ಸರ್. ಸಂತೋಷ್ ಬೋಯತ್ತೆ ಸರ್. ಐಸೆ ಖಬರ್ ದೇಖನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಯುಟಿವಿ ನ್ಯೂಸ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಕೋ ಲೈಕ್ ಕರೇ, ಶೇರ್ ಕರೇ, ಕಮೆಂಟ್ ಕರೇ ಔರ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕರ್ನಾ ನಾ ಭೂಲಿಯೆ. ಆಪ್ಕೆ ವಿಚಾರ ಹಮಾರೆ ಲಿಯೆ ಬಹುತ್ ಮಾಯನೆ ರಖ್ತೆ ಹೈನ್.